महंगाई बढ़ रही है। इस वक्त सबसे ताकतवर बयानिया इमरान खान साहब का है। अब सवाल ये पैदा होता है कि इंतखाबात कब होंगे, लेकिन मुल्क और आवाम के मसाइल की तरफ किसी की तवज्जो नहीं है। बेचारे किसान ये इनकी ज़मीनों पे कब्जा वो धक्के खा रहे हैं, उनको इंसाफ नहीं मिल रहा। महंगाई होती रही है, महादराई जारी रही, तो वो श्रीलंका वाले मसाइल यहाँ पैदा हो सकते हैं। तो मेरे भाई आप ज़रा कस्टम में जाके देखिए, यहाँ जहाज़ का जहाज़ पार हो जाता है। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मोहतरम व्यूअर, आज की हमारी वीडियो का मौजू है कि मौजूदा सियासी सूरत हाल में नए इंतखाबात कब होंगे, इसमें कौन सी पार्टी ज़्यादा सीटें हासिल करेगी, वज़ीर आज़म कौन बनेगा और नया आर्मी चीफ कब आएगा। तो मौजू की तरफ आते हुए, सियासी सूरत हाल इस वक्त बहुत गंभीर है। सियासी जमातों में मुहादाराई की कैफियत पैदा हो गई है। जरदारी साहब का जो इंटेंशन है वो ये है कि मैं जो है अपनी पार्टी को आगे लाऊं। इमरान खान का इंटेंशन ये है मैं अपनी पार्टी को आगे लाऊं और इंतखाबात में ज़्यादा से ज़्यादा सीटें हासिल करूं। इस तरह से नवाज शरीफ वालों का भी ये है कि हम आवाम को कुछ रिलीफ देकर अपनी साख बहाल कर लें। अब जरदारी साहब इस इंतज़ार में हैं कि जल्द से जल्द नए आर्मी चीफ का ऐलान हो और वो इंटरनेशनल स्टेक होल्डर अमेरिका और दूसरे नेशनल और इंटरनेशनल स्टेक होल्डर्स की मदद से अपने बेटे को वज़ीर आज़म बना लें। अब इंतखाबात में कामयाबी का दारो मदार जो है ना वो आपके नैरेटिव पर है। किस सियासी जमात के बयानिए में इतनी ताकत है कि वो आवाम को अट्रैक्ट कर ले और सारे वोट ले जाए, 2/3 अक्सरियत से असम्बली में आ जाए और अपना वज़ीर आज़म अनाउंस कर दे। इस वक्त सबसे ताकतवर बयानिया इमरान खान साहब का है। वो जो साजिश और ख़त वाली थ्योरी है उन्होंने आवाम के जहनों में इंजेक्ट कर दी है। वो कि अदालती कमीशन भी ये कह चुका है कि ये कोई साजिश नहीं है। 5 जजों के लार्जर बेंच ने फैसला दे दिया है। उसी लार्जर बेंच के 3 जजों ने पीटीआई की पंजाब गवर्नमेंट ने बहाल की है। तो लेकिन इमरान खान उनका पहले वाला फैसला मानने के लिए तैयार नहीं है। बहरहाल इस वक्त सूरत हाल ये है कि उनका बयानिया जो है उसका जादू सड़ चढ़ के बोल रहा है और बाकी दोनों जमातें रिवायती सियासत चला रही हैं। उन्होंने उन इमरान खान के बयानिया का कोई तोड़ नहीं किया। तो बादिउल नज़र में ऐसे नज़र आ रहा है अगर इंतखाबात होते हैं तो इमरान खान ज़्यादा सीटें ले जाएंगे और वो वज़ीर आज़म भी बन जाएंगे। अब सवाल ये पैदा होता है कि इंतखाबात कब होंगे। पीटीआई ये चाह रही है कि फ़ौरन इंतखाबात हों, जबकि ये पीपल पार्टी और मुस्लिम लीग का ये नज़रिया है कि हम ज़्यादा से ज़्यादा इक़्तिदार के मज़े ले लें, आवाम को कुछ रिलीफ दे दें और कुछ आइनी तरामीम और ये वो करके फिर हम इंतखाबात में जाएँ। उसके लिए वो कोर्ट में केसेस करेंगे, डिले टैक्टिक इस्तेमाल करेंगे। अगर मुहादाराई बढ़ती है, नवंबर में नए आर्मी चीफ का ऐलान होना है। नया आर्मी चीफ जब आएगा वो मुहादाराई बर्दाश्त नहीं करेगा। वो कहेगा भी फ़ौरन इंतखाबात कराओ और सियासी जमातों को घर भेजो, निगरान हुकूमत लाओ। अब तीनों जमातें अपना इंटेंशन लेके आगे बढ़ रही हैं, अपने अपने टारगेट को हासिल करने की कोशिश कर रही हैं, लेकिन मुल्क और आवाम के मसाइल की तरफ किसी की तवज्जो नहीं है। महंगाई बढ़ रही है। IMF से जो पैसे मिलने थे उनका पता नहीं कब मिलेंगे। डॉलर बढ़ता जा रहा है। बैठे बिठाए पाकिस्तान के कर्जे डबल हो गए हैं। तो मुआशी जो इन्हितात पैदा हो रहा है उसको दूर करने की तरफ किसी सियासी जमात की तवज्जो नहीं है। मैं एक मिसाल देता हूँ, अगर किसी घर में आग लग जाए और 4 भाई उस घर में मौजूद हों तो फितरती बात है वो पूरी कोशिश करेंगे कि हम इस आग को बुझा दें। वो ये नहीं कहेंगे यार वो तूने लगाई आग, वो छोटे वाले लगाई नहीं, वो बड़े वाले ने लगाई है, वो नवाज शरीफ ने लगाई है, उसने लगाई है जी। वो अगर ऐसा करने बहस करने लग जाएंगे वो लोग तो वो काम हो गया, वो जल के खाक हो जाएंगे। तो अब मुल्क के मसाइल की तरफ किसी सियासी जमात की तवज्जो नहीं है। ये आपस की लड़ाई लड़ रहे हैं। अपना इक़्तिदार हासिल करने की रस्सा कशी में तीनों बड़ी जमातें मसरूफ़ हैं। न मुल्क के मसाइल की तरफ न आवाम के मसाइल की तरफ तवज्जो है। तो इस सूरत हाल में ये ख़दशा है कि अगर डॉलर इसी तरह बढ़ता रहा, महंगाई होती रही या महादराई जारी रही, तो वो श्रीलंका वाले मसाइल यहाँ पैदा हो सकते हैं। क्योंकि अंधाधुंध महंगाई बढ़ रही है।
اور عوام کو کوئی ریلیف نہیں دیا جا رہا، جبکہ IMF کے قرضے کے ان کے پاس کئی متبادل موجود ہیں۔ میں آج چھوٹی سی مثال دیتا ہوں۔ حال ہی میں انہوں نے پاکستان کے سب سے بڑے پراپرٹی ٹائکون سے 19.3 ملین ڈالر ریکور کیے ہیں۔ بہت سے پراپرٹی ٹائکون ہیں، انہوں نے گورنمنٹ کی زمینوں پہ قبضہ کر کے اسکیمیں بنائی ہیں، اور انہیں ملک ریاض پر بھی صرف کراچی کے علاوہ اسلام آباد اور پنجاب میں 50-60 کیس ہیں ان کے اوپر، جو انہوں نے غریب کسانوں کی زمین پہ قبضہ کر کے ہاؤسنگ اسکیمیں بنائی ہیں۔ وہ بیچارے کسان جن کی زمینوں پہ قبضہ وہ دھکے کھا رہے ہیں، ان کو انصاف نہیں مل رہا۔ کراچی میں انہوں نے ایک بہت بڑا شہر آباد کر دیا ہے گورنمنٹ کی زمینوں، کوٹھوں کو زمینوں پہ قبضہ کر کے۔ اب حالات ایسے ہو گئے کہ ایک کیس میں جو کہ لندن، یہ اپنا سرمایہ لندن لے کے گئے تھے، وہاں پہ کوئی پراپرٹی خریدی تو وہاں کی حکومت نے کہا بھئی یہ تو کرپشن کا پیسہ ہے، تو لہٰذا یہ پیسہ آپ اپنی گورنمنٹ کو واپس کرو۔ صرف ایک کیس میں 19.3 ملین ڈالر لندن کی حکومت کی مدد سے پاکستان کے خزانے میں آئے ہیں۔ اگر ان کے تمام کیسوں کی ریکوری کی جائے، اور دوسرے پراپرٹی ٹائکون بھی ایسے ہیں، جتنا بڑا پراپرٹی ٹائکون ہے اتنا ہی اس نے گورنمنٹ کی زمینوں پہ، غریبوں کی زمینوں پہ قبضہ کر کے ہاؤسنگ اسکیمیں جاری کر دی ہیں۔ نسلا ٹاور کا مسئلہ آپ کے سامنے ہے جی، اور بہت سارے بلڈروں نے نالے پہ، گورنمنٹ کی زمینوں پہ قبضے کر کے کروڑوں روپے کے فلیٹ بیچ دیے۔ اب اگر یہ ایک شعبہ ہے، معاشیات کا صرف ایک شعبہ ہے پراپرٹی، اس میں سے ایک آدمی سے ایک کیس میں 19 ملین ڈالر ریکور ہوئے ہیں۔ پورا شہر آباد کر دیا ہے گورنمنٹ کی زمین پہ، مفت کی زمین پہ۔ دوسرے شہروں میں، پشاور میں بھی، نواب شاہ میں بھی ایسے کیا انہوں نے۔ اب وہ مفت کی زمین پہ جو 120 گز کا پلاٹ ہے وہ 1.25 سے 1.5 کروڑ میں بیچتے ہیں، اور گورنمنٹ کے جو ٹیکسز ہیں، گورنمنٹ کو جو ٹیکسز ملنے جائے وہ بھی نہیں دیتے۔ بحریہ ٹاؤن والے وہ ٹیکسز نہیں دیتے، وہ اپنے آفس میں ہی لیز ٹرانسفر کی کارروائی کرتے ہیں، گورنمنٹ کے محکموں کو کوئی ٹیکس نہیں جاتا۔ عام آدمی کو پراپرٹی خریدتا ہے یا بیچتا ہے تو رجسٹرار کے آفس میں اس کو 5-6 قسم کے ٹیکسز دینے پڑتے ہیں، وہاں کچھ نہیں ہے۔ یہ ٹرانسفر کی فیس وہ خود ہی لے رہے ہیں۔ تو بھائی یہ ایک کیس میں ایک پراپرٹی ٹائکون 3 ارب ڈالر 4 ارب ڈالر تو آرام سے دے سکتا ہے اگر اس پہ انکوائری کی جائے، اور بڑے بڑے پراپرٹی ٹائکون پڑے ہوئے ہیں۔ تو میرے بھائی آپ ذرا کسٹم میں جا کے دیکھیں، یا جہاز کا جہاز پار ہو جاتا ہے، اس میں موبائل بھرے ہوتے ہیں، وہ کہتے ہیں یار یہ تو گاربیج ہے، اور ایکسپورٹ کوالٹی وہاں پہ ڈریسز ہوتے ہیں، ہاں جی، تو وہ کہتے ہیں یار یہ تو گندے کا مال ہے، وہ اس تو جہاز کے جہاز پار ہو جاتے ہیں۔ تو میرے بھائی پیسہ تو یہاں پر ہے، اگر ایمانداری کے ساتھ ریکوری کی جائے تو پیسہ آپ کو یہیں سے مل جائے گا۔ لیکن ہوتا یہ ہے کہ یہاں کی جو انتظامیہ ہے، بیوروکریسی، اور دوسری جو انتظامیہ کے ارکان ہیں، اسٹیبلشمنٹ، بیوروکریسی، وہ ملائی خود کھاتی ہے، اور عالمی مالیاتی فنڈ سے قرضہ لے کے عوام پہ ٹیکس لگا کے اس کو قرضے کو پے کرتی ہے۔ مسائل بڑے خطرناک ہو گئے ہیں۔ اگر سری لنکا والی صورتحال پیدا ہوئی تو حکمرانوں کے محلات نہیں رہیں گے اور بڑی بری سچویشن پیدا ہوگی۔ اس لیے تمام سیاسی جماعتیں اتحاد و اتفاق پیدا کر کے چارٹر آف اکنامکس لکھیں، اس پر عمل کریں، ملک کو اس بحران سے نکالیں۔ وما علینا الا البلاغ۔